मलेरिया के जे मादा एनोफिल मच्छर के काटे से कौन चीज होता है? मलेरिया होबो है। मादा एनोफिल मच्छर के काटे से मलेरिया होबो है। तो वो उत्पन्न वो गंदे पानी में होबो है। तो गंदा पानी छत पर नहीं जमे तो उसके लिए की करे के है कि पानी के हटा देवे के, खाली बर्तन कोई रखल है तो पलट के रख देवे के, ताकि ओकरा में पानी नहीं जमा रहे। अब पानी जमा रहता है तो फिर मलेरिया सबके होते, घर में हो जीते, सबके बुखार बार बार रहते, बहुत चीजें लक्षण। तो आज हम मलेरिया के की की लक्षण है और कैसे होबो है ओकरा हम गा के सुना रही है। ओके। जब बार बार आए बुखार तो समझो मलेरिया है। जब बार बार आए बुखार तो समझो मलेरिया है। मलेरिया है, मलेरिया है, मलेरिया है, मलेरिया है। जब कांपे शरीर बार बार, जब कांपे शरीर बार बार तो समझो मलेरिया है। कांपे शरीर बार बार तो समझो मलेरिया है। जब हद से बढ़ने लगे कमजोरी, उल्टी या मिचली आए थोड़ी थोड़ी, पसीना आ जाए, थकान आ जाए और दर्द से शरीर में खूब दे मड़ोरी। पसीना आ जाए, थकान आ जाए, दर्द से बदन में खूब दे मड़ोरी। सर में दर्द सताए बार बार, सर में दर्द सताए बार बार तो समझो मलेरिया है, मलेरिया है, मलेरिया है। मलेरिया है, मलेरिया है, मलेरिया है। जल्दी से डॉक्टर के पास चले जाओ, जल फटाफट अपना खून जचवाओ। करोगे आनाकानी पड़ेगी पछतानी, करोगे आनाकानी पड़ेगी पछतानी। अविनाश सर हिदायत दे रहे बार बार। करोगे आनाकानी पड़ेगी पछतानी, अविनाश सर हिदायत दे रहे बार बार। जब बार बार आए बुखार, जब बार बार आए बुखार तो समझो मलेरिया है, मलेरिया है, मलेरिया है।